ঝিও যে বড় হলে মু হিরোইন হবি তুমি কোন মোর এই স্বপ্নকে পুরা করিবনি হব কিন্তু বাহাগর পরে হলে অসুবিধা কোন আছে আমার তো বাহাগর হই সারিছে সে তো সে সে রেজিস্টার ম্যারেজ হইছে মু চাওছি সমস্তক আগ্রে समाज रो गोटे आशीर्वाद तो मिलवा दरकार समाज रो गोटे हम परिचय मिलवा दरकार मोर ऑडिशन दा छी मो ऑडिशन दे के असली प्लीज प्लीज ठीक अछि गोटे दुर्बल हृदय रो केमती फायदा उठा जाय सेटा ठीक भाबर तमे जानी छ यू नो कि आई लव यू हां तो मु के भी मना कर छी कि सेटा बस गोटे दिन रो कथा मु जीबी ऑडिशन देबी पर एसी बिता परे प्रॉमिस प्रॉमिस।